सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महर्षि दयानंद सरस्वती के 200वीं जयंती आज, उनकरा सत सत नमन। 68वीं बीपीएससी परीक्षा के पीटी आज। लालू लौटलन बिहार में कैबिनेट विस्तार के सुरसार शुरू। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू उड़ीसा के लिंगराज मंदिर में कैलन पूजा पाठ। मुजफ्फरपुर के तर्ज पर बिहार के 112 जिला में चालू कैल जाए चाइल्ड बैंक। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहलन देश महंगाई और बेरोजगारी से जूझ रहल हे। मुंबई अहमदाबाद के बीच हाई स्पीड बुलेट ट्रेन 21 किलोमीटर समुन्दर में चलत। माफिया मुख्तार अंसारी के बेटा अब्बास के घरे वाली निखत बानो के जेहल के कमरा से गिरफ्तार कैल गए। मुजफ्फरपुर में 3 गो टाइम बम भेटाए। उत्तर प्रदेश के फेरी वाला सहित 3 आदमी के पुलिस कैलक है ई मामला में गिरफ्तार। तुर्की में भूकंप से मरे वाला के संख्या 24,000 के पार पहुंच गलक। अभियो मलबा से जिंदा लोग भेटा रहलन है। पड़ोसी पाकिस्तान बिजली शुल्क प्रति यूनिट 3.39 रुपया बढ़ा दिलक। फिजी में आयोजित कैल जाए 15 से 17 फरवरी तक 12वां विश्व हिंदी दिवस। अमेरिका कहलक है कि पुतिन के लड़ाई रोकेला कह सकथन मोदी। 12 नरसंहार के 31वीं वर्षी आज। गया जी डैम के पानी खाली करके अधूरा काम पूरा कैल जाए, साथे साथे डैम के सफाई भी हो जाए। मानपुर में जदयू जिला उपाध्यक्ष के गोली मार के मौत के घाट उतार देवल गए। इस्लामपुर नटेसर रेल खंड पर रेलगाड़ी एगो ट्रैक्टर से टकरा गए। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 442 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिद हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। स्पिनर के जाल में फंस गया कंगारू। पहिलका टेस्ट में के तीसरका दिन घुटना टेक दिला कंगारू। भारत ऑस्ट्रेलिया के 1 पारी और 132 रन से तीसरके दिन हरा दिला। महिला T20 में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से। रणजी में बंगाल फाइनल के दहलीज पर पहुंचल। खेलो इंडिया के होयल समापन। 161 पदक के साथे महाराष्ट्र बनल चैंपियन। दूसरा नंबर पर हरियाणा रहल त तीसर नंबर पर मेजबान मध्य प्रदेश रहल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।